अभी मजा आएगा ना। 5 मिनट का ले मियां आशीष भाई, एक घंटा ले बहन के रूम उम लेके मार के मोहे कने कोच के गवा पा दे। बात तो सही है। हाँ आशीष भाई तो एक मिनट हम ये दोनों बहन के रवैया महेश्वर महेश्वर के बहन के एक मिनट में काम हो जाए ना जलवा तेज मारे गवा पा के कचकचा के समय नहीं। भाई बात है वीडियो में पूरा मजा आई तो यार वीडियो लास्ट तक देखनी है। कचकचा दो दोनों बहन मिलके गप गपा दो, चैनल सब्सक्राइब कर ले यार, वीडियो में स्टार्ट करे गपा गा। भैया से कुछ पूछने के बहन को दी मां बीरवा के बेटिया चले ना मेरी कोठरी में मार के गप गपा दो मुए कने बहन को दी उठा पटक के बहन को टाके तक बड़ा अच्छी भाई बहन को दी मैया बाबा से पूछे लगलो यार ऐसी लाइट लाइट पर देखियो। देखी बहन कोटी के माँ बीरवा के बेटिया के पगला के निकी के मैया बाबा से पूछेंगे आशीष भाई अंधेरी कोठरी में डाल कर लगापा गाप खेले ले। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साला। काम करे देना आशीष भाई की काहे रोक लेंगे पेंड्रे में चुआ देने की। आगे दे दे एक बार गे तोर बारी नाम लेते मरते मरते दम तक लेते हुए नौजलवा पकार के नाम लेते हुए। ये भगवान क्या जुल्म है। आगे मैं वो दे दो चार तुम के करो की के गापा गापा मेरी कोठरी में जाके बहन को डीजे मैं से पूछे जाए दोनों अकेले नहीं में की गए। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है उसके धंधे के बारे में। हाँ आशीष भाई ज्यादा नहीं झुका ही यार बहन को के गर्मी के दिन आ ले यार 5-5 आज हम खड़े खड़े काम चला ले तब ठीक है। हाँ जी तोरे आसाम आशीष भाई कब से कर लेगे बोलेंगे महावीरवा के बेटिया कब जी में अंधेरी कोठरी में टापा टाप करा लेगे नहीं तो बहन को के हिला डोला के काम चले तो बड़ी दिक्कत होती थी। रहे से कोई फायदा नहीं आशीष भाई जो जोड़ा सिया देने बहन को के हिला डोला के निकाल करे यार। हाँ भाई बात है वीडियो खत्म हो गए, मजा आ गया। दो चार गो रमीन के पास में वीडियो शेयर कर दें भाई, चैनल को सब्सक्राइब कर लें ठीक और बेटा वहाँ पे क्लिक करके चैनल पे इतने फार वीडियो हमेशा।